या यथोचित जहां भी मौका होता आदमी मिल रहल बा, दूर से मिल रहल बा, लेकिन आज ई हमार सौभाग्य बाटे कि रूबरू आज आमने सामने हमनी के आदमी मिल रहल बाटे और माध्यम हमार भाई अजय बच्चन जी बानी। एगो अजय बच्चन जी खातिर जोरदार ताली हो जाओ, जेकरा माध्यम से आदमी रूबरू हो रहल बा। आज भोजपुरी के सिरमौर हमार छोट भाई कल्लू जी हो खस, धनंजय शर्मा जी हो खस, रंजीत जी हो खस, या सब लोग जौन आइल बा, सब लोग बाटे हमार भाई, सब लोग से जौन बाटे आमना सामना हो रहल बा, तो माध्यम जौन बाटे अजय बच्चन जी बानी। और ये हमार सौभाग्य बाटे, हमनी के सौभाग्य बाटे कि आमने सामने आदमी मिल रहल बा। हम अपना बूढ़ियों के लिए आवत रहनी है, ले आवत रहनी है, लेकिन बारखा होके लगल तो नहीं छोड़ देनी है। हम कहनी है कि सुन नहीं तू बरहमपुर में रुक, हम आवत नहीं से तो हमार बुढ़िया कलसिया ए जी तानहार में कैसे रुके बोले। हम कहनी कि अनहार में एने तक कम बाटे, ने तो लाइटो बा, ओने जेबू त साफा अनहार बा। तक है ये सब तो होत रही। तो हम चाहब कि कार्यक्रम के शुरुआत हो और हमनी के सब लोग आनंद लेओ और आशीर्वाद देओ जौना उपलक्ष्य में आदमी आइल बाटे, और हमरा सब भाई लोग के बहुत आशीर्वाद प्रणाम यथोचित। धन्यवाद।